अब केहू केहू 4 4 साल से फॉलोअप चलता, लेकिन अपना बारे में इलो ना बतियलो, इलो बतियाइलो पवन सिंह के बारे में। खैर आपन मारल ई केकरा से कहे जालो, 4 साल से लगातार फॉलोअप है आवत लो। पवन सिंह के हई गाना ना आइल लुंगी बिछा दी का, तो इनकरा लोग के लागल हो खुद बुद्धि हो कि पवन सिंह के ई गाना फॉलोअप हो गए। बाबू पवन सिंह के ई गाना साइलेंट किलर है, तो इंतजार कर लो, तारा लोग के जरूर फारी। ठीक बा। खैर हमनी के पर बात करे नहीं कि सही, आज बात करे वाला बानी पवन सिंह के एगो बहुत बवाल गाना के बारे में, पियर फराक वाली टू। वैसे तो हम वीडियो बनैले रही, लेकिन जगह फोटो वायरल होता एकदम बवाल, शूटिंग के वीडियोज वगैरह तू लोग देख ले बोलो, बवाल वीडियो वायरल होता। आ यही से तू लोग अंदाजा लगा सकत लो कि कौना लेवल के जौन बा की गाना शूट होता। वैसे भी पवन सिंह लेवल के ही लिए जानल जाला। अब हिंकरा लोग के देख लो, कैसन को कुछ गा देवे बाजो चाहे ना बाजो, आपन जे भरत प्रोड्यूसर भले लुटा जास, फिल्म होके चाहे गाना, एगो तो इनका लोग के गाना कोनो लायक नहीं खावत, ऊपर से ई लोग बतियाई लोग कि ना ना चलत उनकर गाना है, फ्लॉप हो गइलन, हई हो गइलन। बाबू पावर स्टार है, यहाँ से यहाँ तक पहुंचा है तो आप लोगों को करिए के पहुंचा है। ठीक है, तो पवन सिंह के तू लोग चिंता मत कर लो कि फ्लॉप हो गइलन का हो गइलन, अपना मौसा के चिंता कर लो। कुछ दिन बाद जौन होने भोजपुरी के लास्ट पायदान पर बैठल रहन, कुछ दिन बाद भिमुलिया मारे वाला बा, तो उनके बारे में वीडियो बना के उनकर प्रमोशन करो सन। ठीक बा, अपनी के केहू के प्रमोशन करे के जरूरत नहीं खे। खैर बात कर जाइए अब पियर फराक वाली टू के बारे में। पियर फराक वाली टू गाना जौन बा की बहुत बड़का लेवल पर शूटिंग होता। अब पवन सिंह कॉलर रोहन की प्रियांशु सिंह आ गया है, अब पूरा एक्टिव मोड में, अब बवाल बवाल गाना बना रहा है। तो बाबू एगो वैसे तार लोग के इशारा ना लगुए कि तारा लोग के अब छुट्टी होखे वाला बा, बोरिए बिस्तर बांध लो। कैसे कि प्रियांशु सिंह होवन गाना हई लुंगिया बिछाई दी का कौन कम बिजोड़ गाना बा का लगन नहीं खे बजो, तनी आके सुन लो, धरती पर बोलो तब न सुन बोलो, ऊपर ऊपर उड़ बोलो तो ना सुनाई। तो पवन सिंह के हम बता दी कि बहुत सारा गाना, जैसे कि वे म्यूजिक से गाना आज काल में आवत ही बा, लेकिन एगो बहुत बड़का गाना शूट होता जाना, गाना के नाम बा पियर फराक वाली टू। पियर फराक वाली टू के बारे में बात कर लिया तो हो सकता कि एमे क्वीन सालिनी होकर एगो तार लोग के अपडेट ई बता दी कि पियर फराक वाली टू के जौन टाइटल बा अलगे टाइटल रही। ठीक बा, टाइटल ऊ ना रही, लेकिन गानवा उहे रही, लेकिन टाइटल दोसर रही। ठीक बा, आईएमएमबी रिकॉर्ड से हो सकता रिलीज होगी। अगर टाइटल दोसर बा तो दूसरो चैनल से जौन बा कि गाना आ सकता। पवन सिंह के हैगा हारमोनिया और ग्रैमी लेके जेगा फोटो खिंचवैले बड़न, माने उहे लुक के गाना के हिट कर देलस। ठीक बा, अभी तो ई हीरोइन नहीं खेल कि हीरोइन के बा, लेकिन गाना में अगर गायकी के बारे में बात करी जाए तो शिल्पी राज गाना के गईले बड़ी। गाना जल्दी तारा लोग के बीच में, मतलब यही लगन में एने होने, जैसे कि तारा लोग के पता हो कि कुछ दिन बाद जौन बा की लगन अब ठप हो जाए, और ओकरा बाद क्या चालू हुई 15 16 तारीख से। ठीक बा, तो वही बेरा जौन बा की ई गाना तारा लोग के बीच में आई। वेव म्यूजिक वाला गाना हो सकता कि ये से रुकल जाओ कि लगन जौन बा की अब रुकता। ठीक बा, कुछ दिन बाद फिर चालू हुई, तो वेव म्यूजिक वाला गाना अगर रुक गई तो समझ लो कि लगन के वजह से रुकल बा। एगो गाना दूगो गाना पवन सिंह दिल बहन काहे रुसेलू, एगो बजाओ लो एकदम धमाल मचाओ लो। पियर फराक वाली टू जल्दी से जल्दी तार लोग के बीच में आई। अब तू लोग फोटो तो देखिए लोग, बाकी मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर